तो कुछ बात इसी है इसमें वीडियो में, जो अनूप वाली आपने वीडियो देखी, काफ़ी आधी अधूरी बात अनूप ने बता रखी है, क्योंकि आप तक मैं चाहूँ हूँ कि अनूप बेरा है भाई, उसका हो रही टेंशन बहुत घणी, और टेंशन मेरे भी हो रही, क्योंकि हमने भाई आपने कोनी गिणा नहीं करदे भाई, फिर हमने सारे बोल रहे कि आप सब कहो हो कि विकास ने थारा न्यू करया, न्यू करया, न्यू करया। हमें इस बात पे गिणान लग रहे हाँ कि हमने भी तो उसका करया है नहीं, हमने उस तक हर एक चीज़ सिखाई है। भाभी आज कंटेंट के बनाना है, भाभी आज व्लॉग किस चीज़ का बनाऊँ, हर एक चीज़ जमा न्यू बालका की तरह गाइड करी है। और तड़का अपना बालक अपना खातर कोई गलत बोले नहीं भाई, कितना दुख उठागा, आपे बताइयो, सही बताइयो, जमा रियलिटी बताइयो। और इब लग रहे बंदे भाई, कुछ बंदे मेरे बालका खातर इतना गंदा बोलण लग रहे, म्हारा खातर इतना गंदा बोलण लग रहे। आपने 2-2.5 साल हो गए हमने देखदे ना भाई, हमें कदे भी किसे कंट्रोवर्सी में नहीं आए, किसे के खिलाफ हमने कुछ वीडियो नहीं बनाई, कुछ भी नहीं कहा हमने किसे के खिलाफ भी, जमा 1% भी नहीं बोले हमें। लेकिन विकास इब उसकी हमने एक चीज़ पकड़ी है कि उसके व्लॉग कोन चल रहे थे, बिल्कुल भी जमा डाउन थे भाई, जमा डाउन थे। आप देख सको उसके व्लॉगा में। और ईब उसती के है कि हमें बदनाम कर दिए उसती, और अपने व्लॉग वो जमा ऊपर ले गया है। सिर्फ उसका यो ही मोटिव है और कुछ भी कोनी। वो क्यों रोवा कि मेरे पास ही जाने तक का भाड़ा कोनी। आप उड़ता ही आइडिया लगा सको भाई, बंदा है नी, मैं होया भाई, देखो मेरे धोरे पीसा नहीं तो मैं पीसा खातर कुछ भी कर सकूँ। आज की दुनिया या ही है, ठीक है, पीसा खातर कोई भी इंसान किमें भी कर सके है। तो उसती यो सारा खेल रचा है भाई, पीसा खातर ओनली ओन, और कुछ भी कोनी, जमा उसके व्लॉग चल जे बस भाई। हाँ, और उसका कुछ भी मोटिव कोनी। मेरी भी बात हुई भाई विकास तै, विकास महा तेरे में इतनी हिम्मत थी तो नहीं, तू सीधा नाम ले दे रे महा, तू नाम लेकर वीडियो बनावर, तने जे न्यू लागत था नहीं, यो के है भाई, इशारा भी दे दिया भाई, हाँ आप समझ सको मैं एक भाई का गला राख दा, यो तो सबने बेरा भाई अनूप का गला राख दा। या तो एक कॉमन सी बात है। आप सारी ने कहो कि नाम को ले रखा, अरे नाम, म्हारा नाम नहीं ले रखा तो म्हारे धोरे कमेंट क्यों आवा है? म्हारा नाम में नहीं ले रखा तो म्हारे धोरे कमेंट क्यों आवा? आप पे नहीं बता दियो भाई, म्हारे धोरे कमेंट क्यों आवा है? ठीक है, रही भाई वो कवा था, देखो शुरू में स्टार्टिंग में हमारी बातचीत हुई जूतियां का बिजनेस की लेकर, मैं बिजनेस की जो बात है मैं आप तक क्लियर कर दूंगी कि अनूप की इसकी बात हो ली कि जूतियां का बिजनेस करांगे। मैं ठीक है चलो, बस ओनली बातचीत, कुछ इन्वेस्टमेंट की नहीं, कुछ भी नहीं, क्या की भी नहीं। और भाई अनूप ने जिस तरह बताया कि मैंने खुद ने किसे पे ब्याज पे ठा कर रुपये ल्याई, और जब मैंने जूतियां का काम मेरा छोटा सा शुरू करया, छोटा सा जमा, ये भी छोटा ही है, घणा बड़ा कोनी भाई, जितने पीसे हों तो मैं बड़ा करा सीधे सीधे मामे कड़िया बड़ी सी दुकान लेवा और ओड़े धरा अपना सारा सामान। छोटा सा काम करया, मां कोई नहीं, घरां गल्ले बैठे गल्ले यो भी चल जाएगा। ईब उसका नहीं हो गया भाई, जणो भाभी का काम ठीक चल पड़ा है और मेरे व्लॉग चल दे नी ईब। ठीक, और एक दूसरी बात या कि मैं अनूप तक नेट गई थी, हमारी बातचीत होई नहीं, मैं उसका अगला दिन इन्हें सोचा, हमने बिजनेस तो बाद में स्टार्ट करया है, ठीक है, ओनली बातचीत होई थी हमारी, कुछ भी नहीं, एक आइडिया फलाण हद कोठा कुछ, वो अपना आप तो बनाने लग रहा है, हर एक चीज जमा, हर एक चीज जमा झूठ, उसकी हर एक चीज झूठ है। हमने उसके 1 रुपया भी नहीं खाया विकास, जे नहीं तू भोला बाबा का नहीं, मेरे दो औलाद है भाई, मामे दोनों की कसम, जमा न्यू सर पे धर के ना, बाबा लाल दास की कसम, जे मामने उसका 1 रुपया भी खाया हो जमा, मैं आज मर जूं, मेरे आज कीड़े पड़ जे, जमा मेरे बालक मर जे बस, और के इस तो पर जे मामने उसका 1 रुपया भी खाया हो, मामने उसका सपोर्ट करया भाई हर चीज में, व्लॉग बनाना भी सिखाया भाई, व्लॉग कंटेंट काढ़ने है, न्यू विकास, न्यू करना है, न्यू करना है। जे मामने इतना ही माड़ा लागर, और कहीं ना कहीं तो भाई नहीं, उसने भी न्यू लाग्या कदा कि मैं भाभी और गल रहूं तो मेरा भी सही काम चल रहा है। उसने या चीज थी उसका भीतर में, जब वो आया कदा नहीं, आजकल कोई ऐसा बंदा कोनी भाई फ्री, खाम खाई किसी का काम आए जाओगा, ऐसा कोई भी बंदा कोनी। आप समझ सको या बात, तो इतना तो वो दूध पींदा बालक भी कोनी कि उसकी कुछ नॉलेज कोनी भाई, हाँ तो न्यू पागल से न्यू लाग्या रहा, उसकी हर चीज की नॉलेज है। ईब वो सही गेम खेल के गया भाई, जमा एक नंबर का गेम खेल के गया है। रही जुतिया बिजनेस, आप खुद मैंने अनूप ने वह बात बतानी भूल गया शायद वो, कि माम ने डिसीजन लिया था कि मैं बोले कि भाई ना, एक आप भी सोच सको भाई, एक हाउस वाइफ हो कने और किसे जेंट्स और आदमी का सिर को नहीं चल सकता। आप भी यार कॉमन सी बात है भाई। तड़का मन्ने लागे, देखो भाई, आप, मेरा पहला भी यो था कि मन्ने दिन में टाइम ही को लग्या करता, क्योंकि दिन में सारा दिन घर का काम कर लो, व्लॉगिंग का काम, तो रात नहीं फिर यो आगदी। मैंने मना कर दिया था अनूप तक कि मैं सिर को नहीं करूँ, देख किसे का भी को नहीं करूँ, चाहे मेरे पे काम शुरू हो, चाहे वो कर ले, हमने कोई दिक्कत कोनी उससे भी, चाहे वो कर ले पैरा, हमने उससे भी कोई दिक्कत कोनी थी। मन्ने कर लिया तो भाई उसती दिक्कत होगी। क्यों ही भाई दिक्कत उसती? वो खुद का स्टैंड ले सका नहीं, स्टैंड लेण जोगा भी हो रहा है, वो अपना अलग भी कर सका है। मामे उसती सपोर्ट कर देंगे, मामे आज भी उसती न्यू कोनी कहा भाई न्यू कर दिया, लेकिन भाई उसती बात मारे बालका तक भी ल्या दी है। न्यू देख लो, छोटे छोटे जमान नन्ही नन्ही सी जान है इनकी, इनकी दुनियादारी का इब तक बेरा भी कोनी। इसकी सच्ची में भाई वो बर्ता में इतना पाप कमाण लग रहा नहीं, झूठ नहीं भाई, किसे के बालकां का बारा में गलत, उसती बुलवाया है यो, उसती वीडियो गेरी है, जब ये लोग बोले हैं, नी कोई भी कोनी बोला रे भाई गलत म्हारे बालकां का बारा में। और हमने उस टाइम पे भाई उसकी मदद करी है पैसा की। आज रियलिटी है, जब उसका गैल्ला उसकी फैमिली, उसका पापा, उसकी माँ, उसके भाई, उसके दोस्त, कोई भी उसका गैल्ला कोनी था, सिर्फ अनूप गैल्ला था एक। और या बात नहीं, आपने लगदा ना झूठ बोलां म्हामें, आप नी बेशक विकास धोरै पूछ सको हो पर्सनली मैसेज करके भी उसकी इंस्टा आईडी पे तै, या फिर आप कमेंट करके नै। सिर्फ एक सिंगल बंदा अनूप था जिसती उसकी उस टाइम पे मदद करी थी। उस टाइम पे भी वो न्यू कह था कि मैं मरूंगा भाई, मेरी मदद कर दे, नी मैं मरूंगा। अर सिर्फ अनूप नै किसे और पै तै तुरंत जमा, अर किसे के देणे थे उतने रुपये, अर जमा न्यू खड़े अंट मेरी माँ नै हाँ भरी, मेरी माँ पै हाँ भरवाई हमने धक्का तै, माँ कोई बात नहीं माँ, तड़कै नै कुछ हो जाएगा बेचारा का गैल्ला। उसके भाई नै हमने इब न्यू देख लिया, इब आप आगे न्यू कह दिया, हाँ मैं तो सुसाइड करूँ था फलाणा धिकड़। म्हारा आगे भी शुरू में न्यू कह था कि जब पीसे लेणा था, भाई नी मैं मर जूंगा, मन्नै पीसे नहीं मिले तो भाई मैं मर जूंगा, मेरे पापा नै नाट दिया यार पीसे देण तै। इब न्यू देख लो आप, हमने उस टाइम पे भी यार उस बंदा की इतनी हेल्प करी थी, और आज वो बंदा म्हारा खिलाफ बोल रहा जाएगा। विकास, जे तू वीडियो देखै है, तेरे में नी कुछ थोड़ी बहुत ही शर्म बाकी हो नी यार, जब बंदा नै इस टाइम पर साथ दे दिया तेरा, जब तेरा गैल्ला तेरी फैमिली भी कोनी थी, और आज तू उसे का खिलाफ वीडियो बनाण लग रहा है, तेरे में थोड़ी भी शर्म हो नी विकास। जमा प्लीज आगे ना तो म्हामें इस टॉपिक नै ठावां और ना तू उठाइए। बस जे तू टॉपिक ठावैगा विकास, हमने सारी तेरी बातां का जवाब दिया है कि म्हारे पीसे खा गए, हमने तेरे पीसे एक भी खाए हो नी विकास। घर तक कैमरा ऑन करके आइए और जमा भीतर तक बड़िए कैमरा ऑन करके नै, और एक एक बात का जवाब लिए और एक एक बात का जवाब मिलेगा तन्नै। पब्लिक में या बात ल्या दी नी, और बाइक यानी जूतियां काम खातर मन्नै उस तक हर एक बात क्लियर करी थी। मन्नै बोला था, विकास देख, मैं किसे की पार्टनरशिप कोनी करूँ, मेरे पै तो थोड़ा बण जियो, बेरा है क्यों कोनी करूँ भाई, तड़कै लुगाई जात का काम आपनै बेरा, लेडीज का भाई, जेंट्स का जेंट्स गैल्ला सीर चल जाएगा, लेकिन लेडीज का और जेंट्स का कदे सीर कोनी चला, आपनै बेरा होगा। क्योंकि लोग भाई गलत नजरां तै देखण लग जे, तड़कै मेरी ये सासू होई, के बेरा या ही लग जे, किसे का कोनी बेरा, क्यों अपणा आपां का कोनी बेरा भाई, तड़कै बेरा कोनी, 1% भी कोनी बेरा। आज की दुनिया इसी है, या सच्चाई है, न्यू ना सोचो अक भाई झूठ है, या सच्चाई है। सिर्फ मैं अपणी इज्जत बचाण खातर भाई ओनली ओन मन्नै नाट्या था, मैं विकास मैं सीर कोनी करूँ। उस तक सारी बात समझाई थी मन्नै फोन पे, ए टू जेड बात समझाई थी मन्नै विकास तक जमा ए टू जेड बात। और आज तू न्यू कहण लग रहा मेरे गैल्ला धोखा करगे। विकास के धोखा करया, के तेरे तै लुको के राख्या रे? 6 साल, 6 महीने रहा तू म्हारे गैल्ला, साल रहा, तेरी फैमिली तो इब व्लॉगां में आण लागी है। तेरी सैलरी आई जो, न्यू सोच ले, इतना भी तेरे तै लुको के को राख्या था विकास, हमने हर टाइम तू गैल्ला राख्या, हर टाइम जमा तू, हमने तेरे तक कदे भी न्यू कोनी बेइज्जती करी हो तेरी, कदे कुछ करया हो, लेकिन तन्नै म्हारी पब्लिक कै स्यामी बेइज्जती कर दी, जिसमें म्हारा कोई खोट भी कोनी। उस टाइम पे तन्नै म्हारी बेइज्जती करी है। परसेंटेज, हाँ, बात हो इनकी, लेकिन अनूप नै मांगे हो, आज भी वो परसेंटेज की बात कर रहा था, अनूप नै मांगे हो और उसते दिए हो तो बात कर लिए विकास परसेंटेज की। अक तन्नै कौन से नोट गिणाए हैं परसेंटेज के? और कौन सा तेरा व्यापार में, तेरे कौन से मामला व्यापार में धोखा कर भाई, 10-15 लाख का नहीं, मन्नै इन्वेस्ट कर रख्या, चाहे 2 लाख का कर रख्या हो, 1 लाख का कर रख्या हो, और ताम मेरे रुपये खागे। वाह होया करै बातचीत तो भाई रिंकू गैल्ला मन्नै कर रखी के बेरा, हाँ बेबे, आपां सूटां का काम करांगे। इब यो थोड़े भाई उसती कर लिया भाई, ठीक है, उसके धोरै पीसे थे, उसती कर लिया, यो थोड़े है भाई, वा मेरे तक धोखा देगी, तड़कै मैं उसका रंडी रोणे लाग जूं, उसका नाम पे ले ले के व्यू लेण लाग जूं। यो कोई मतलब नहीं होया विकास किसे नै बदनाम करण का। और तन्नै नाम को लिया, म्हामें नाम लेवां, तू डरदा होगा, म्हामें कोन डरदे फिर, ठीक? तू कह के हाँ समझदे होगे, समझदे हो, इशारा भी न्यू कोनी आ भाई नाम को लिया, नाम नहीं लिया तो म्हारे पे कमेंट क्यों आ फिर? उसती चलो नाम को लिया म्हारा, लेकिन कमेंट क्यों आ म्हारी वीडियो पे? और म्हामें चाह भी नहीं थे भाई कंट्रोवर्सी करां, म्हामें वो सिर्फ यही चाहवै कि ये कंट्रोवर्सी करै और म्हारी वीडियो पे व्यू आवै जमा ए टू जेड चीज की। बस यही रीजन था भाई व्यापार का। मैं अपनी इज्जत खातर ओनली ओन, आप भी समझ सको भाई, लेडीज खातर कितनी बड़ी बात हो जाए एक आदमी गैल्ला सीर करना, आदमी गैल्ला सीर करना मतलब डेली का काम रूटीन बनना बहुत बड़ी बात हो जाए भाई। आप सोच सको या कॉमन सी बात, आपके घर में भी लेडीज है, कोई बेबे है, आपकी घर आली है, माँ है, बेटी है, कि सबका है भाई। आप या चीज थोड़ी ही सोच के देखियो, कॉमन सेंस की बात है या जमा। तड़कै वो अपनी लुगाई का सीर किसे का गैल्ला करा देगा कि न्यू बताओ, और उसकी लुगाई कर लेगी के दूसरा गैल्ला सीर? उसका भी चैनल है भाई, म्हामें भी घणे बड़े यूट्यूबर कोनी, कदे आप न्यू सोचदे म्हाम तो बड़े हाँ। ना ना भाई, जमा जमीन तै जुड़े हम, ना किसी चीज का घमंड अपने को। हाँ, तो पीसा तो प्यार हो गया रे के, इतना पीसा वर तो हमने की जरूरत थी जूती बेचण की, न्यू तो बता दे। आपने क्यों म्हामें वीडियो में टक्कर मारा, राम तो घरां ए बैठा रहा। और सारी बात अनूप ने क्लियर करे दी है, लेकिन या छोटी ही वीडियो मेरी तरफ तै थी कि बिजनेस का सिर्फ अनूप शायद वा दिमाग तै लिकड़ गई होगी बात भाई, क्योंकि उसका भी टेंशन हो रही है। पूरी फैमिली में 3-4 दिन हो गए, मैं इतनी टेंशन सी चल रही जब तक म्हामने इस चीज़ का बेरा पट्या। म्हामने तो बेरा भी कोन था जब म्हारे धोरै ऊपर मेरी वीडियो पर कमेंट आए नी, विकास गेल के कर दिया, विकास गेल के, मैं के हो गया ऐसा? कुछ बातचीत नहीं, कुछ भी नहीं, जमा 1% भी नहीं भाई, जमा 6 महीने हो गए उसती। वो आवा है न्यू कोनी, आंदा कोनी, ईब सी तो वो जमा कोनी आंदा भाई, नहीं आया कदा, सही बोला कदा, बैठा कदा, बतला कदा, फोन कर दे, हाँ भाभी ठीक है, ठीक, जमा नॉर्मल कुछ भी नहीं। लेकिन इब उसती आइडिया लगा है भाई, सिर्फ व्लॉग ना चालण के, व्लॉग नहीं चालदे उसके, इतनी यो जरिया टोया है बस, ओनली ओन। बस भाई, आगे जो आप समझो वो ठीक है। बस जिसती जो कमेंट करना, म्हामें किसी के बारे में सफाई भी कोन देवां। म्हारी जो म्हामने सफाई देनी थी भाई, देखो आपका घर में भी लेडीज है, म्हामें कोई किसी का सिर कोन कराओ, किसी का गल्ले भी। और बेरा है के बात है, एक बात और मैं आपने क्लियर कर दूँ कि कई बोल रहे हैं कि आपने भी तो रिंकू जीत का दम पे चैनल बनाया। भाई, म्हामें तो उनका शान जिंदगी भर भी कोनी भूलना, जिंदगी भर भी मैंने को म्हामें उस खातर किमे कर लिया, जद भी म्हामें उसका शान कोन तार सकते भाई। न्यू सोच लो, एक नौकरी का होया करे, जो नौकरी का जरिया दे दिया भाई। देखो, नौकरी भी करांगे जब पीसे आवेंगे, आपने भी बेरा, जो वीडियो बनावांगे जब किमे पीसे आवेंगे, नहीं बनावांगे तो कड़े तै आवेंगे। लेकिन म्हामें इब आप सबने बेरा कि भाई रिंकू जीत की वजह तै जाणन लागी म्हामने, नहीं म्हामने कोई भी कोन जाणा करता, जमा 1% भी कोई भी नहीं जाणा करता। और रिंकू जीत होए है भाई अपना दम पे, ठीक है, उनती अपना दम पे, किसी का कोई सहारा नहीं लिया, अपनी दम पे वीडियो बनाई, सारी चीज़ अपनी दम पे करी है। लेकिन म्हारा सहारा बने हुए और उसे तरिया म्हामें विकास का ही सहारा बने थे भाई। म्हामने कोई बड़ा किमे गलत काम कोनी करया था। अक उसका चैनल बनाना अनूप ने खुद बनाया था, हर एक चीज़ अनूप ने खुद करी थी, न्यू देख लो। और भाई रही बिजनेस की बात, एक जुतियां का काम थोड़े और भी बहुत बिजनेस है भाई, जब वो करना चाहो तो घरां बैठे, आपने भी बेरा है बहुत सारे करण लग रहे हैं भाई। और वो बेशक जो जुतियां का भी कर लो, म्हामने तो कोई टेंशन कोनी भाई। देखो, दो अड़ी जड़ी दुकान है, सब अपनी किस्मत का खा रहे हैं, वो अपनी किस्मत का खाओगा, म्हाम म्हारी किस्मत खाओगा। म्हामने तो उस चीज पे भी एतराज कोनी भाई, तू क्यों कर भाई, बिल्कुल कर, हिम्मत होनी चाहिए तेरे में, कर तू चला, म्हामने तो अच्छी बात है बिल्कुल जमा। वो कहा अगर कोई नहीं उड़ै तै ले सका है, कोई उड़ै तै नहीं ले सकता, फिर या बात सही है भाई, बिल्कुल। और आपने जो कुछ भी सोचना है भाई, सोचे जाओ बस। ये भी म्हामने कुछ सफाई, कुछ बात इसी थी जो वीडियो में आधी अधूरी थी, जो अनूप का दिमाग तै लिकड़ गई, लेकिन मैं आप तक क्लियर कर दी है सारी बात कि बिजनेस में के धोखा है उसके गैल। म्हामने उसका 1 रुपया भी कोन खा रख्या भाई, 1 रुपया भी म्हामने उस तक दिया है। म्हारा गैल राखदा नहीं, वो तामें कहो भाई तारा गैल राखदा, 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 न्यू करो तामें, बस तामने एक रट पकड़ रखी भाई। उसने भी फायदा था, या बात भी तो देखो नहीं, या फायदा था कि सारे व्लॉग वो म्हारे कंटेंट की गेड़ा करदा। म्हामने, मैं अनूप खुद का व्लॉग भी छोड़ के ना उसका व्लॉग शूट करया करदा। मार्केट में जांदा, गैल लेके जांदा, चल तेरा व्लॉग बन जाएगा, चल तेरा गैल व्लॉग बन जाएगा, तेरा व्लॉग बन जाएगा। नहीं म्हामने और के उस 2-2.5 महीने की दुकान में भाई पूरा काम करा, म्हामें उसका करया करा कोन खोवा, लेकिन भाई म्हामने भी उसका पूरा साथ दिया। आज वो बेशक भूल गया, वो सारी चीज भूल गया, वो उतनी बदनाम कर दी भाई बहुत घणे। और आपने एक बात और मैं बता दूं कि टेंशन हर एक बंदा की लाइफ में भाई, म्हारी लाइफ में भी बहुत घणी टेंशन है। ये म्हामें तड़का रोन लाग जानी भाई आपका आगे बैठ कर ना। म्हामने ही बहुत जगह ऐसे है जो धोखे मिले, सबकी लाइफ में चलते आए भाई ये चीज देखो। और काम करना पड़ेगा भाई, देखो कुछ भी हो, चाहे फ्री में कोई कोन देवा अपन, म्हामने भी कोई कोन दे भाई। और काम तो अपन देखो करना ही पड़ेगा जब ये काम चलेगा। या बात रियलिटी है, आप भी समझो इस बात ने। काम अपना 10 नुआ की कमाई साजेगी भाई, किसी ने बदनाम करके कुछ भी कोनी मिले विकास तने। एक दिन तेरी वीडियो चल जाएगी, 2 दिन चल जाएगी, 3 दिन चल जाएगी बदनामी, तो 4 दिन, 5 दिन तेरी महीना चल जाएगी, 2 महीने चल जाएगी, बस इस तो ऊपर तो वो का करे, बुराई का कदे तो अंत आवेगा, तो आ जाएगा अंत तेरा, देख लिए विकास। कोई नहीं, तू बदनाम कर रहा म्हामने, करे जा तू, तू तेरे कर्म करे जा, म्हारे बालकां ने गंदा लोगां का मुंह ते बुलवाए जा, म्हारे बारे में बुलवाए जा, लेकिन कर्म तेरे हैं सारे, तेरी वजह ते बोलण लग रहे हैं लोग। और फिर एक दिन तन्ने भी फल मिलेगा इनका। फिर नू ना कहिए, हाँ, ये फिर चल, इब तो म्हामें भाई इसकी लाइफ ते दूर हो गई, हाँ, ठीक है, म्हामने ना इसकी लाइफ में आना। इब आप आगे देख लियो, फिर देख लियो, ये चाहे इसके व्लॉग डाउन होए और इसती फिर की मन की में किसी का बारा में कुछ बोले, आप देख लियो, जो हमारी रियलिटी है या आज का बोल्या याद रखियो आप, रियलिटी है या फिर कुछ ना कुछ रच देगा यो इसी चीज कि जमा, हाँ, लोगां ने एक काम के फिर किसी खातर कुछ ना कुछ बोल देगा, जो कर ई म्हारा खातर बोल के यो ऊंचा उठण लग रहा नहीं, फिर भी बोलेगा यो, आप देख लियो जमा। और इतनी टेंशन हो रही भाई, मेरी आँख्या की दवाई लेके आई कल मैं, और डॉक्टर ने बोला कि आँख्या का पानी नहीं लिकड़न देना, लेकिन टेंशन इतनी ज़्यादा हो रही भाई, क्योंकि लोग इतना म्हारे खातर बोले जाओ यार, कुछ बोल लो तामे, गैल देणी गैल दे लो, लेकिन म्हारे बालकां के बारे में कुछ ना बोलो भाई। छोटी छोटी नन्ही नन्ही जान है, इनती तक दुनिया भी कोन देखी। जब एक बालक पे वो आवे नी भाई, जब जमा भीतर आला रोवे है। और रही, बेरा आप भी कहो थे भाई, किसे का लाल मर जे तो तामे के उनके घरक्यां ने पैर दे। अगर न्यू वो रो कर रुपये ले गया था, वो ब्याज ने रुपये ले गया था। और अनूप ने बताया उन पीसा के बारे में भी भाई, आज तक म्हामे ब्याज भुगतण लग रहा। हर एक चीज जमा न्यू, हर एक चीज में उसके गल्ले है यार। जद उसका पापा भी, जद न्यू बताओ यार, किसे बालक गल्ले उसकी फैमिली भी साथ नहीं देंदी नी, न्यू बताओ। और जब किसे दूसरा बंदा उसके गल्ला खड़ा हुआ है, इस बात का तो विकास ने जवाब पूछ लियो इसका, म्हामे न्यू भी नहीं चाहते। पूरी पब्लिक के स्यामी है या बात जो कुछ। जिस दिन वो रुपये ले गया था नी म्हारे घर के, मेरी माँ पे म्हामने जबरदस्ती हाँ भरवाई थी, बल्कि मेरी माँ ने बोली, "रहण दो, क्यों पंग्या में पड़ो भाई?" क्योंकि आजकल आपने बेरा भाई, कॉमन सी बात है, दुनियादारी किसी हो रही है। ये तो थोड़े पीसे, आजकल तो जमा 10 रुपया खातर आदमी का खून कर दे हैं। तो जद भी वो न्यू कह था कि मैं मरूंगा, न्यू देख लो आप यार, म्हामने उसकी उस टाइम पे भी जान बचाई थी, जान बचाई थी म्हामने। और आज वो म्हामने रीजन बताण लग रहा है कि मैं सुसाइड करूँ इनकी वजह तै। म्हारा रीजन देण लग रहा वो लोग आगे कि हाँ, इनकी वजह तै मैं सुसाइड करूँ। और म्हामने उस टाइम पे, विकास, थोड़ा सा टाइम तेरा पहलड़ा याद कर ले एक बारी बस, कुछ भी नहीं। और तू बरती है, सच्चा मन तै रह जा, तन्ने फल मिल जाएगा। लेकिन न्यू किसी का बारा में गलत बोल के, गलत कुछ करके कुछ भी कोनी मिले तन्ने, कुछ भी। और रही भाई व्यापार की बात, ओनली आइडिया तै जे व्यापार चालण लागे ना भाई, बिजनेस चालण लागे, तो आइडिया तो भाई दिमाग में सबके बेरा नी कितने बड़े बड़े आ जे हैं। मेरे भी बेरा नी दिन में कितने आइडिया आवे, मैं न्यू कर लूँ, न्यू कर लूँ भाई। लेकिन न्यू बताओ, किमे करण खातर किमे तो पीसा की जरूरत होगी, जब ये चालेगा काम। और भाई नी, सच्ची बताऊँ, हमने विकास का बहुत घणा साथ दिया भाई, हर चीज में जमा न्यू हर एक चीज सिखाई है उस तक, हमने कुछ भी उसका गलत नहीं करया हमने कदे भी। और आज म्हारा वो इतना गलत कर गया भाई कि म्हामे या चीज कदे भी नहीं भूल सकते, अपनी जिंदगी भर हमेशा याद रखेंगे म्हामे कि म्हामने किसे का इतना साथ दिया था और वो जांदा जांदा इतनी भूंडी लात मार के गया नी कि बस पूछो ना आप, मतलब म्हारे पे जवाब भी कोनी। आधी पब्लिक तो भी म्हामने गलत समझे भाई, समझ लो, देखो जो कुछ भी है आप भी समझ सको भाई, कोई भी लेडीज जेंट्स का सीर कोनी चाले, बिल्कुल भी कोनी चाले। और चालेगा जे लोग उसकी गलत नजर आए तो देखेंगे बस। आपने बेरा पूरा गांव हमारी वीडियो देखा है, ठीक है, पूरा हरियाणा में भी बहुत सारे गांव हैं जिसमें देखा है, तो सारे न्यू कहेंगे। और लाइफ में भाई टेंशन हर घर में है, हर घर में। आप भी नॉर्मल इंसान हो, म्हामे भी हाँ, ठीक है, आप भी मन्ने बेरा म्हारी मिडिल क्लास फैमिली हो, जमा म्हामे भी आप बरगे हाँ, लेकिन न्यू बताओ, काम तो देखो सबने करना पड़ेगा और काम करे काम चलेगा। आप म्हारा बरगे हो, टेंशन आपके घर में भी उतनी है, के बेरा म्हारे तै भी घणी हो, ठीक है। फिर न्यू किसी का उसका काम कोन चाले भाई, किसी ने बदनाम करके ना, फेम लेकर ना फालतू का, बस उसने अपना वीडियो चलाने का जरिया टोया है भाई, और उसमें वो कामयाब भी हो गया। इबे के इबे तो वो बहुत दिन टाइटल गेड़ेगा इन चीजा के, आप देख लियो, बहुत दिन लगातार इनके टाइटल गेड़ेगा, अच्छे अच्छे व्यू लेगा, अच्छे अच्छे कमेंट लेगा, फिर देखियो फिर कितने दिन ले लेगा, फिर न्यू देखो कितने दिन ले लेगा, और फिर कुछ ना कुछ वो नया टॉपिक टोवेगा, देख लियो चाहे आप। और जिस दिन वो रुपये ले गया था नी म्हारे घर के, मेरी माँ पे म्हामने जबरदस्ती हाँ भरवाई थी, बल्कि मेरी माँ ने बोली, "रहण दो, क्यों पंग्या में पड़ो भाई?" क्योंकि आजकल आपने बेरा भाई, कॉमन सी बात है, दुनियादारी किसी हो रही है। ये तो थोड़े पीसे, आजकल तो जमा 10 रुपया खातर आदमी का खून कर दे हैं। तो जद भी वो न्यू कह था कि मैं मरूंगा, न्यू देख लो आप यार, म्हामने उसकी उस टाइम पे भी जान बचाई थी, जान बचाई थी म्हामने। और आज वो म्हामने रीजन बताण लग रहा है कि मैं सुसाइड करूँ इनकी वजह तै। म्हारा रीजन देण लग रहा वो लोग आगे कि हाँ, इनकी वजह तै मैं सुसाइड करूँ। और म्हामने उस टाइम पे, विकास, थोड़ा सा टाइम तेरा पहलड़ा याद कर ले एक बारी बस, कुछ भी नहीं। और तू बरती है, सच्चा मन तै रह जा, तन्ने फल मिल जाएगा। लेकिन न्यू किसी का बारा में गलत बोल के, गलत कुछ करके कुछ भी कोनी मिले तन्ने, कुछ भी। बस भाई, या राम कहानी थी उसकी, यो उसका गल्ला म्हामने इतना बड़ा धोखा कर दिया कि मन्ने भाई सीर कोनी करना था, मन्ने खुद का भी डिसीजन था यो। बात पहला भी रखी भाई, एक तुरंत की बात और होया करे, तुरंत की, और पाछा पे सोचा समझा वे बात कुछ और होया करे, आप भी समझ सको हो। क्योंकि बेरा एक टाइम पे तो जीभ है भाई, हाँ, के बेरा के लिकड़ जे मुँह तै, पाछे तापे बात टिकाई तै ठंडा दिमाग तै बैठ के सोचा कि उसका के असर होगा। तो शायद आप भी समझ सको या बात। तो भाई आइडिया सौ पलट जे, बिजनेस में सीर करा करा भी पैठ जे है। यो तो म्हामने ना तो उस पर पीसे लिए, ना म्हामने उसका सीर करया, कुछ भी नहीं करया म्हामने, कुछ भी नहीं करया। सीर भी पाटा भाई सबके, आपने देखे दो भाई है, न्यारे भी हुए, सारे काम हुए, फिर वो तो खामखाई भाई उसमें जो उस पर दोरा इन्वेस्ट करना है तो भाई देखो, उस टाइम पे म्हारे धोरै 1 रुपया भी कोनी था, बाहर तै ठा कने रुपये ल्या कने। और जद मैं 50,000 की जूती ल्याई थी, मन्नै मेरे घर आळां पै रुपये लिए थे, मेरी माँ और पै, ठीक। मन्नै ओड़ तै रुपये ठा के फिलहाल मन्नै उनके दे दिए हैं, अपणा मन्नै पूरे करके नै दे दिए हैं उनके, ठीक है। फेर न्यू बताओ भाई, मैं खुद किसे और धोरै तै मांगण लाग रही हूँ नी, मैं उसकै कुकर सहारा ला दूंगी, मैं कुकर उस गेल्यां शेयर कर लूंगी। वो तो बस एक के बात पकड़े बैठा, हाँ वो कर दिया। और उसकी आपने सारी सच्चाई कोनी बताई, आपने उससे के कह्या कि म्हारे घरक्यां नै ब्याज नै रुपये ल्या के दिए, वे किसे और भाई के देणे थे। उससे या बात क्लियर कोनी करी कि वे अनूप के देणे थे मन्नै। और परसेंटेज आळी बात रही कि परसेंटेज मांगे, उससे या बात कही अक मन्नै उस तक दिए, या बात तो नहीं कही नी उसती। वो सारी झूठ बोलण लाग रहा है, उसती ना परसेंटेज दी, ओनली बातचीत होई है, वा हमने क्लियर कर दी है आप आगै, ना अनूप नै मांगे, ना उसती दिए। ठीक, ना मांगे भी कोनी भाई। उसकी फर्स्ट पेमेंट आई, अनूप इतना खुश हुआ, जमा खुश हुआ भाई, तेरी जमा कामयाबी है। कहीं ना कहीं म्हारा भी उसका कानी न्यू था भाई, हाँ इसका भी व्लॉग चल जाए। म्हारा भी उस दिन इतनी खुशी हुई थी, मैं सही है बेचारा कि इसके भी चल जाएंगे, इसके भी चल जाएंगे, म्हारे यो ही बहुत खुशी हुई थी हमनै। लेकिन भाई म्हारा आज कोई भी खुशी कोनी, उसका नाम की कोई भी खुशी कोनी, जमा 1% भी कोनी। और दोनों बात आप न्यू देख लो, वे पीसे उसने न्यू कोनी बताया कि मन्नै अनूप के देणे थे। आप ऐसे पूछ लियो उस पर कि वे भाई पीसे तन्नै किसके देणे थे, वे म्हारे देणे थे उती। और 2-3 महीने लेट, मैं उसती शुरू में ले गया नी, मैं बोले विकास तू चाहे 2 साल का टाइम मांग ले, फेर टाइम पे दे दी, तेरे पे जब होंदे हो नी जब दे दी तू। उसती फेर भी 2-3 महीने लेट दी, हमनै कोई बात नहीं, दे देगा, दे देगा भाई, कोई बात नहीं, हमनै बस न्यू सोच सोच के मैं कोई बात नहीं, दे देगा। और परसेंटेज की बात भी भाई, ओनली बातचीत होई, और देणा ना देणा तो बाद की बात हो, बातचीत तो के बेरा उसती दी हो तबे गिनाणी चाहिए। उन्होंने कहा भाई परसेंटेज मन्नै जब ही समझणा था, समझणा तो जब था नी, तेरे पे लिए हो हमने कुछ भी, तेरे पे 1 रुपया भी लिया हो विकास, 1 रुपया भी, तू न्यू कह दे भाभी उस दिन तन्नै म्हारे पर रुपये लिए, मैं तेरे जमा ईब देणदार हूँ, चाहे मन्नै किसे पर ल्या के देणे पड़ो विकास, तू ईब घरां आ जे चाहे संग, और ईब तेरा हिसाब कर ले बैठ का, जे तेरे 1 रुपया भी हमने खाया हो नी जमा न्यू, मेरे पे किसे चीज का तू बेशक बाबा लाल दास पे दीवा लगवा ले, जे हमने तेरा साथ दिया, हमने कदे तेरा माड़ा नहीं सोच्या, कदे भी जमा 1% भी। और के कहो हो तम के अनूप स्टोर पर रख ले उसती गेल्यां। अनूप नै या बात भी कही थी उस आगै, तू चाल विकास ही मेरे गेल उड़ै रहण लाग जी, तेरे व्लॉग व्लाग भी चले जाओगे, और ठीक है अपणे दोनों भाई आए जावांगे, आवांगे और जावांगे आराम तै। पहले की तरह उसती अनूप और ना और कुछ भी नहीं भाई, उसती या बात भी कही थी अनूप तक। लेकिन भाई भगवान बचावे, ठीक है, वो खुदे नट गया कि ना मैं कोनी भाई, तू तेरा राजी, मैं मेरा राजी भाई, ठीक है। इतना तो म्हारे धोरै भी टाइम कोनी भाई, उसके हाथ पैर जोड़ांगे कि तू चाल म्हारे गेल्यां, चाल, चाल। वो तो ठीक है भाई, भगवान नै बचा लिए, हमें नी के बेरा आगै म्हारे गेल्यां और के के करे, वो ईब इतना कुछ कर गया तो। बस भाई या पूरी बात थी, सारी बात जमा क्लियर है आप आगै, खुली किताब है जमा न्यू खुली किताब। उस पर आप पूछ लियो, हर एक बात का जवाब पूछियो कि आप तन्नै थारे घरक्यां नै जो रुपये ल्या के दिए नी, वे तन्नै किसके देणे थे? वे अनूप के देणे थे। तू थारे घरक्यां पर झूठ बोल के क्यूँ रुपये ल्याया? क्यूँ रुपये लेके आया तू थारे घरक्यां पर झूठ बोल के ना कि मैं जूतियां का काम शुरू करां? जब तक म्हारे पे 1 रुपया ही कोन था, हमें कड़े तै शुरू कर ल्यांगे? और काम तो म्हारा 4-5 महीने पाछे शुरू होया भाई जाके ना। न्यू बताओ। बोले, फिर मैं म्हारे घरक्यां तक के जवाब दूं? इब तू झूठ बोल के ल्या तो तू ए जवाब देगा। इब हमें तो कड़े तै देण जां भाई, हमने तो दुआ रखे तेरे मुसीबत की घड़ी में, जब तेरे कोई गेल्यां भी कोनी खड़ा था नी विकास, उस टाइम पे हमें खड़े होए थे। और भाई इतने तो टाटा बिड़ला हमें भी कोनी कि 45-45, 50-50 हजार रुपये भुगत ल्यां, क्योंकि भाई आपनै बेरा है इतनी मेहनत है, जमा वीडियो आँख फुड़ा फुड़ा कर जमा आँख्यां पर चश्मे चढ़ गए ही, आँख्यां का पाणी नहीं लिकड़न देणा। लेकिन इस बंदा नै म्हारे गेल्यां इतनी बुरी हालत कर दी, म्हारी इतनी बुरी हालत कर दी, बहुत घणी जमा हद पार कर दी भाई हर एक चीज की म्हारे गेल्यां जमा।